बोलिए जय छठी मैया की जय। तो आज सजकारक का दिन है। हम सभी अपने भाभी बहन के साथ छठी माई का प्रसाद बना रहे हैं। मेरे भैया बाहर से सामान मार्केट से लाने गए हैं। मैं कहती हूँ कि तू हो ताजे जाई हो भैया आजोध्या हो नागरिया आहे हूँ आमास लइहा हो भैया सुपवा लइहा साने सावा आहो हूँ आमास लइहा हो भैया सुपवा लइहा साने सावा आहो हम करछियै हो भैया छठी माई के बरतिया आहे हम करछियै हो भैया छठी माई के बरतिया आहो हम करछियै हो भैया रौना माई के बरतिया आहे माँ की सामैया गे बहिनी सुपवा भेलै महंगिया आहे छोड़ी दही आगे बहिनी छठी माई के बरतिया आहे छोड़ी दही आगे बहिनी रौना माई के बरतिया आहे हमें कैसे छोड़ियै हो भैया छठी माई के बरतिया आहे हमें कैसे छोड़ियै हो भैया रौना माई के बरतिया आहे हुना के दिहाला हो भैया भाई से भतीजावा आहे हुना के दिहाला हो भैया भाई से भतीजावा आहे हम करबै हो भैया छठी माई के बरतिया आहे हम करबै हो भैया छठी माई के बरतिया हो महंगे हो भैया महंगे हम बेसाबै आहो महंगे हो भैया महंगे हम बेसाबै आहो हम करबै हो भैया छठी माई के बरतिया आहे हम करबै हो भैया छठी माई के बरतिया आहे तू ताजे जाई हो भैया जो देहो नागरिया आहे मुआमा से लइहा हो भैया केलवा लइहा साने साबा आहो मुआमा से लइहा हो भैया नारियर लइहा साने साबा आहे हम करबै हो भैया छठ माई के बरतिया आहे हम करबै हो भैया रौना माई के बरतिया आहे मुना के दिहाला हो भैया सिरो के सेंदूरावा
आहे हुना के दिहाला हो भैया गोदी के बालकवा आहो महंगे तो महंगे हो भैया महंगे हम बेसाहबै आहो हम तो करबै हो भैया छठी माई के बरतिया हे हम तो करबै हो भैया रौन माई के बरतिया हे तू तजे जाई हो भैया रांची के हो नगरिया आहो हुआ से लइहा हो भैया सब कुछ लइहा साने सबा आहे हम त करबै हो भैया छठी माई के बरतिया आहे हम त करबै हो भैया रौन माई के बरतिया आहे रांची के नगरिया गे बहिनी सब कुछ भेलै महंगिया आहे छोड़ी दहिया गे बहिनी छठी माई के बरतिया आहे छोड़ी दही आगे बहिनी रौना माई के बरतिया आहे हमें कैसे छोड़िए हो भैया छठी माई के बरतिया आहे हुना के दिहला हो भैया फूल बड़ी बरवाया हो हुना के दिहला हो भैया आना धन लक्ष्मी आहो महंगे त महंगे हो भैया महंगे हम बेसा